इशात मीडिया SAY दीन इस्लाम की इशात के लिए सबसे आगे। لا تحزنوا على ما ليس بالقرار بندينك خداي جاب بيغم مسار لا تحزنوا على ما ليس بالقرار بندينك خداي جاب بيغم مسار فرعون صابر فتلشر كباد فار موسى كتابر فقد ربك موسى كتابر فقد ربك فرعون غرق गया मूसा में पार जंगीन का खुदाए जाप दे गंगुसार ला तहजनु अला मा लैसा मिन करार जंगीन का खुदाए जाप दे गंगुसार ला तहजनु अला मा लैसा मिन करार जंगीन का खुदाए जाप दे गंगुसार नुसरत को फिर फरिश्ते उतर आए बेशुमार गमगीन का खुदाए जहाँ खुदे गमगुसार ला तहज़नु अला मा लैसा मिन करार गमगीन का खुदाए जहाँ खुदे गमगुसार ला तहज़नु अला मा लैसा मिन करार गमगीन का खुदाए जहाँ खुदे गमगुसार। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।